आ गईले भैया हमरे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के नयका होली के गाना। बहुत लोगन के इंतजार रहे कि बड़ा भाई पवन सिंह के गाना ना आवा था भैया। होली पे इतना दिन बीत गईल और काफी दिन बाद आ रहा बाने। बीच में गाना देले आ गाना एकदम सुपर डुपर हिट हो गईल है। तो भैया हो फिर से हो जा तैयार, काहे से भोजपुरी में बड़का पावर स्टार और बड़का भोजपुरी के क्वीन आ रहल बानी एगो नया ब्लास्ट गाना लेकर, जवन की होली के बवाल सॉन्ग होखे वाला बा। तो ए भैया कुछ घंटे पहले गाना के पोस्टर शेयर कइल गई है हमारे स्क्रीनिया पे पोस्टर वा रउआ लोगन देख रहा बानी। जौने गाना के टाइटल है लहंगवा लाल हो जाए। पावर स्टार पवन सिंह के साथ में भैया वीडियो में डांस यानी कि फैट करत नजर आवे वाला बाटी खुशी तिवारी जी। हमारे भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन कहे जाने वाली शिल्पी राज के आवाज में आवत गनवा लहंगवा लाल हो जाए। ये गनवा के जे राइटर व उनका नाम है भैया MK यादव जी, और ये वीडियो के डायरेक्टर बानी बदरी झा जी। गाना भैया म्यूजिक दे वाला विक्की बॉक्स जी। तो ये भैया तैयार बाटा हो कहाँ से भोजपुरी में हमारे पावर स्टार पवन सिंह के जलवा भौकाल मचे वाला बा। 1-2 दिन के अंदर गाना के फिलहाल के लिए कमिंग सून में रखल गई बा, लेकिन ई गाना के जब भी लॉन्च करल जाई पवन सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनल पे लॉन्च करल जाई। लेकिन 1-2 दिन के अंदर ही जब भी गाना के लॉन्च कल जाई तो सुबेरे 6 बजे से लेके 7:30 बजे के अंदर अंदर पवन सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनलवा पे लॉन्च करल जाई। काले हो सका तो लॉन्च हो सकला और परसों भी हो सका लॉन्च कर। आप सब चेक कर लिए जाई, लेकिन जैसे हमारे पास अपडेट आ जाई हम आप सबके बता देवें कि गाना कौने तारीख में लॉन्च होता और कब लॉन्च होखे वाला बा। तो बनल रही यही चैनलवा पे और यही चैनल को सब्सक्राइब कर ली भैया। वीडियो पसंद आ गई का हो तो लाइक कर दिया जा भैया, चैनलवा के सब्सक्राइब कर ली जा।